कार्यान्वयन फैसला गर धकाः चाहिँ झीसं चाहिँ दरबार र्‍याली तयागु मला, विजय र्‍याली का, त्याः खः मला। थानकोटय् व साँखुइ त्याः थासय् निथाय् याये धुन दु। आः त उखुन्हु छथाय् याना, आः थौं चाहिँ कन्हय् चाहिँ थानकोटय् छु। थ्व बृहस्पतिबारसं गु सरकार पुनरावलोकन वनी हला। आः व पुनरावलोकन वने धुंकाः नं इमि खारेज यानाबिल। आः इमि कानुन प्रक्रिया मन्त। सरकारं ला आः फैसला कार्यान्वयन यायेमाः थ्व मला। अब कार्यान्वयनया लागि दबाब स्वरूपं जनता ला जनता त्याः हे खः, सरकार बू हे खः मला। सरकार ला आः जनताया मन्जुरी, सहमति व सहभागिता बिना विकासया योजना न्ह्याइ मखुत ला। अब कन्फर्म जुइ धुंकल थ्व। आः झी विषय खः, स्थानीय स्थानीय ल्वाकाः चाहिँ झीत कमजोर याये फु। स्थानीय स्थानीय ल्वाकेगु अवस्था मवय्केया लागि झीसं जानकारी ला याये माल। झीगु जित खः का। मेसेज अन च्वंपिं दक्वस्यां सिल नि। आः गुलि मनूतय्सं सी हे मस्यू नि, झीगु पत्र पत्रिका पिकाइ मखु थिमिसं मला। चोकं 7 बजे सुरु, जम्मा जुयाः 8 बजे र्‍याली न्ह्याइ। अले अन वनाः चाहिँ समापन जुइ का थानकोटय् वनाः। न्हून्हूगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्।